हे राम बना दे सारे काम मेरे भी। देखण आळा के भी स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो, तोत्यां नै उड़ा दिया करो। जुण सा रहेगा उसनै मैं उड़ा दूंगी। तो कोई बुरी करेगा अपने लिए करेगा और भली करेगा वो भी अपने लिए करेगा, किसी दूसरे खातर तो फ्री में आजकल कोई गाल भी नहीं देता। तो भाई हरियाणा में बाळकां के रिश्ते ना होण पर बहुत भुंडा बवाल हो रहा है, होते भी नहीं। रांडे हांडैं हैं ट्रक भर ले चाहे, और ईब लामणिया का छाड़ा रहा है, ईब एक नहीं पांदा। जब नू कह ना, म्हारा हाथ घलवा दे, म्हारे किल्ले में गेहूं कटवा दे, म्हारा तूड़ा ढोवा दे, कोई भी ईब गळी में दिखता नहीं। रिश्ते आळा का रुक्का मार दे, रिश्ते आळे आ रहे हैं, देखण आळे हैं, नू देखण मेरे साळे का ट्रक भर ले छोरयां का, ईसा काम हो रहा है। काम का टाइम सब लुक जाएंगे, और जब नू होगा ना काम, माथा चावल धरण का टाइम आ गया, जब देखे गाल में अड़ाई घालते चालेंगे। इतने छोरे हैं भाई, रिश्ते क्यों नहीं होंदे? सब कुछ होने के बावजूद इसी बड़ी बड़ी हेली पड़ी है गामां में। नू कहा करै ना, अक मतलब कुछ कोनी खाण नाण नै, गामां जिसा स्वाद नहीं है शहरां में। अभी बताऊं बात, एक तै एक कोठी पड़ी है गामां में, 15-15, 20-20 किल्ले के जमींदार, वे उनके बाळक भी नू सोचैं हैं, अक म्हारै ऐन बढ़िया छैल बहू आ जा। बहू कित तै होगी, बहू अगली नू सोचै, अक हेलीकॉप्टर आळे कै जाऊं। मांग तो पूरी होती है नी, क्यों? छोरे आळे नू सोचैं, हाइट भी मिल जा, 15-20 किल्ले आवैं हैं, अगला हमनै इनोवा गाड़ी भी दे दे। मतलब लालच हर किते जाग्या होया है। छोरी आळां नै भी पूरा लालच दिखै है और छोरे आळां नै भी पूरा लालच दिखै है। क्यों? 15-20 किल्ले आळा तो फ्री में तो लेवैगा नी छोरी का रिश्ता। वो भी नू सोचैगा मोटी गाड़ी आणी चाहिए, मोटी रकम आणी चाहिए, मोटा मोटा सामान आणा चाहिए कि गाम गुआंढ में रुक्का पाट जा। रुक्का पड़ता ना इब किसे का भी, चाहे करोड़ भात में भर दे, जब नहीं रुक्का पाटता। चाहे करोड़ लिया हो बहू दहेज, फिर भी नहीं रुक्का पाटता। रुक्का पाटै है जब जमीन बेच दे हैं, ये फलाणे नै जमीन बेच दी। भाई जिसकै आवैं हैं 5-4 किल्ले, उसकी हो जा है दुर्गति। उसका तो बेचारे का बारणे आगे का भी रिश्ते आळे नहीं आते। नू सोचो 5-4 किल्ले में के होगा, म्हारी छोरी का तो नू पालिश का और लिपस्टिक का खर्चा चालैगा। क्यों सारा दिन खेती में खेतड़ी होया रहेगा, ना बचै दाणा, ना बचै दिहाड़ी, कुछ नहीं बचता। म्हारी छोरी नू की नू रेरे माटी करके रह जाएगी। नू सोचै है प्राइवेट काम भी करता हो, बढ़िया कोठी बना रखी हो और सुथरे 5-7 किल्ले भी आंते हो, तो थोड़ा हा नाड़ मंडण की सोचै है। फेर भी नू सोचै है छोरी, माँ बाप राजी हो जा तो छोरी नाट जा, छोरी नू कह दे है कि भाई ना, इसी जगह नहीं जाऊंगी मैं। आच्छे माड़े है, पढ़े लिखे होणे चाहिए, सरकारी नौकरी, किल्ले चाहे दो ए आणे चाहिए, सरकारी नौकरी हो। सरकारी नौकरी आळा फेर नू चाहवैगा मेरे लेवल की पढ़ी होड़ हो, मेरे लेवल का काम हो, फेर वो रिश्ता न्यूए बीच में अटक जा है। फेर भाई बिजनेस हो रहा है, किसी का कुछ तो तुक्का लाग जा, साल 6 महीना में वा चली जा है नफरियाम, 2 लाख का सामान लिया है, 7 लाख वा ले जा है। बिजनेस, दुकानदारी, सब कुछ हो रहा है। रिश्ते ना होण का कारण नू सोच लो भाई, आपस की सोच और आपस की समझ। किल्ले आळा कै तो छोरी नै ब्याहवैं तो नू सोचैं म्हारी छोरी नै काम करणा पड़ेगा। नौकरी आळे कै ब्याहवैं तो नू सोच के चालेंगे कि म्हारी छोरी गेल रहैगी, म्हारी छोरी घणा काम नहीं करेगी। ट्रेंड करके भेजैं हैं कती, घरां काम ना करिए, आप्पे ले जाएगा गेल। अगर छोरा नाटैगा भी ना, मेरे बूढ़े माँ बाप सैं, मेरे माँ बाप की सेवा कर दे, तो फेर भी टंडीरा ठावैगी, मैं तो गेल चालूंगी। ईब जा ले गेल, कित जावैगी? फौज की नौकरी भी 4 साल की होगी, 4 साल की वा नौकरी होगी कि ब्याह ही नहीं कर सकता उसमें। और बेचारे 2-2 किल्ले आळे हैं, वे तो आस छोड़ दी उननै तो, वे तो किते यूपी तै बिहार तै अपणा नू है लंपा लाण लाग रहे हैं। कोई बात नहीं, बाळक हो जाएंगे, आगे तै आगे अपणा वंश बेल चल जाएगी, जिसी भी आवैगी काम करेगी, रोटी का टूक तो देवेगी, वो और के में ना करेगी तो बाकी काम हम आप कर लेंगे। तो रिश्त्यां में, हरियाणा में बाळकां के रिश्ते कती नहीं होंदे, कती हंगा लाग लिया। अरे ऊपर तो ये बिचौलियां नै अपणी दुकानदारी इसी बणा राखी है, चाहे तो रुपये लेंगे 1 लाख, नहीं तो मोटी गुट्ठी परा दे, नू बरड़ सी लड़ा दे। जब जाके पीढ़े पे बहू बिठावेंगे, रू बहू का नू नहीं बेरा पाटता, वा पहले ब्याह राखी है, वा किते कॉलेज में किसे गेल्या प्यार करे थी या किते भाज के जा रही थी। तली तपड़ी बेरा पाड़न खातर साल 6 महीने लिकड़ जा है, इतने रिश्ता टूट जा है। क्यों बेरा ही ना, आजकल की तो छोरी भी घाट नहीं रह रही भाई, छोरे भी घाट नहीं, छोरी भी तो छोरे आई गेला भाज जा है, छोरे भी तो किसे घर के होंगे। नू सोच लो, इतनी भुंडी दुर्गति इननै अपणी कर राखी है ना, इतनी कोई भी नहीं करे। हर रोज देख लो, यूट्यूब पर भी वीडियो आई रहे हैं कि मन्नै तो बहुत बड़ा धोखा मिल्या, अर मैं तो प्यार करूँ थी इस तै, इसकी गेल्या चली गई, इसने मेरे तै धोखा दे दिया, एक बाळक हो गया, नफरियाम, ना वा घर की रही ना वा घाट की रही। इसी इसी खबर अखबार में, इस पर यूट्यूब पर इतनी आवै है। अर ये बेचारे रिपोर्टर बेरा ना किस किस तै न्याय दिवाए जा, मुंह में उसनै माइक नै सूड़े जा, हाँ भाई चलो न्याय दिवावेंगे थारे तै। न्याय किसे नै आज तक मिल्या ही नहीं है। रिश्ते होण खातर सबतै पहला अपनी सोच बदलनी पड़ेगी, छोरी आळा ने भी, छोरे आळा ने भी। छोरा आळा अगर अमीर है तो छोरी आळा गरीब है तो कोऑपरेट करना सीखो। छोरी आळा अगर अमीर है, नू सोचा है मैं इनोवा गाड़ी भी दे दूंगा, फॉर्च्यूनर भी दे दूंगा, तो वो दे देगा, लेकिन उसने यह बात नहीं सोचनी चाहिए कि मैं अगले ना खरीद लूंगा, कि वह तेरे कहे में चालेंगे। थारे में दम है ना, अर तो तम अपनी छोरी ने बिना दहेज ब्याहो, अगले में दम है तो बिना दहेज थारी छोरी ना अपनावेगा। नहीं तो भाई, लालच तो छोरी का करया और छोरे का घरक्या का करया और बहुत खतरनाक हो। लालच बुरी बला। लालच आले का ना मांगण आले का भरदा है बोबा, अर ना फिर देण आले का। न्यू होंदी है, था पांदी नहीं है कोई से कि कितना ही दे ले, जब जिसकी इज्जत नहीं होनी होगी ना, उसकी इज्जत होएगी नहीं, चाहे कितना ही दे ले, चाहे ट्रक भर के दे ले। और भाई, अपनी इज्जत अपने हाथ में हो भाई, इसा ए काम कर ले, सुहांदा सुहांदा समझ लो, समझण में भलाई है। आपस में सारा भाईचारा बना लो, इस तै बढ़िया कुछ नहीं है। किससे तै कितना ही धन दौलत दे लो भाई, धन दौलत तै कोई भी थारी छोरी की इज्जत नहीं करेगा, ना तम कर पाओगे ना अगला करेगा। न्यू सोचेंगे हमने तो बहुत धन दे रखा है कि वह थारे मुंह में बवे, तो या चीज़ तो तम छोड़ दो। गलत सोचो हो, बिल्कुल गलत। 2 किल्ले आला भी भूखी ना मारा, मेरे भाई, 5 किल्ले आला भी भूखी नहीं मारा, 15 किल्ले आले का तो धन का न्यू सोच लो, देलिया लग घर भरे। पर समझ की बात है कि न्यू सोचा है खेती करण आले काम जाएंगे, म्हारा तो खेता में पड़या रहा घर, म्हारी छोरी फिर क्यूकर ऐश करेगी, क्यूकर घूमेगी, फिरेगी, होटला में खाना खावेगी, या सोच छोड़ दो। अपना तो आंदा हो 1 किल्ला, आगे चालो तम छोरी का देखण खातर 10 किल्ले, न्यू काम नहीं चालेगा। जब थारा 1 किल्ला तो 2 किल्ले आला भी तमने भतेरा है, पर 2 किल्ले आले तो कोई देखता ही कोनी। न्यू सोचा है, न्यू बेरा के पा जा। आई बात समझ में? दिहाड़ी करके जो रात ना आवे है ना, वो भी भूखा नहीं सोंदा है। अगर सोच बदलोगे ना तो समाज बदलेगा, और समाज बदलेगा ना, और तो यो सारा सब कुछ सिस्टम ठीक हो जाएगा। क्यों? फिर कह देंगे रोज आ जा है ज्ञान देण। ज्ञान देना भी सबके बस की बात नहीं है। या कहानी, या काम, यू जो घटना मैं बता रही हूँ, या घट रही है आजकल, हर घर में घट रही है। जिसको छोरा गेला छोरी बैठी है, न्यू सोचा हले बदले में ब्याह लेंगे। सब तै गंदी सोच मन्ने या लागे है कि अपनी बेटी का बदला में बहू ल्याणे की सोचे है। काम सिखा दो। थारी छोरी क्यों नहीं गोबर ठा सकती? थारी छोरी क्यों नहीं खेत का काम कर सकती? थारी छोरी क्यों नहीं चूल्हे पर रोटी पो सकती? या चीज देखण जाण तै पहला अपनी बेटी तै पूछो, जब वा न्यू कह देगी, ना तो मैं चूल्हे पर रोटी पोऊँ, ना मैं खेत में काम करूँ, ना मैं गोबर ठाऊँ, सर फोड़ेगी फिर अगल्या का, सर फोड़न ते ही ले जाएंगे फिर तने। या सोच जब तक नहीं बदलेगी तो फिर भाई बहू ने भी तम कुर्सी पर तो ठा मत दियो। जो थारे घर में बहू आ, उस पर भी तम कुछ काम मत करा लियो। थारी बेटी काम नहीं करेगी तो बहू थारी भी काम नहीं करेगी। जब बता फिर तलाक के ये केस बढ़ते जा रहे हैं। साल 6 महीना में न्यू कहा करते भी कोई बात ना, किसे छोरी गेला ऊक चूक लाग गई, हो गया, अगले नकम्मे लिकड़ गए। पर जो आजकल का माहौल हो रहा है, यो सिर्फ गंदा माहौल हो रहा है, बेकार है। अगर बदले में बहू, बदले में छोरी और छोरा ब्याह दिए, छोरी ना दुख हो गया ना, तो नून तो उसकी बहू ने भी दुख दे देंगे। दो छोरियां की जिंदगी बर्बाद हो जावा है। होया करता, एक आधी गेल्या हो जाया करता, गाम गुआंढ में सुण्या करते भी हो गया काम खराब किसे का, किसे की बहू बेटी गेल्या, तो भाई वे नकम्मे आदमी होया करते। ईब आज का टाइम में सिर्फ पीसा हो रहा है सब कुछ, और पीसा किसे का भी माँ बाप नहीं होता। आजकल तो ना अध सा यू काम होने लग लिया है। क्यों रिश्ते होण में इतनी वो आ रही है दिक्कत कि बहुत ज़्यादा। क्यों नहीं? क्योंकि 30-30 साल की छोरियां ने कर दे हैं, फिर उन्हें 33 साल के छोरे गेल्या ब्याह हुआ, फिर छैल सीट, और नौजवान तो उन्हें भी नहीं आंदा, वो भी फिर 30 का उठा हुआ है। जब 33 साल का जो छोरा हो गया, 5-4 साल उन्हें लाग जाएंगे बालक, फिर बालक होए पाछे तो वो बुढ़ा ही हो जाएगा। बुढ़ापे में अपने बालकां का ब्याह करेगा वो फिर। न्यू सोचण की बात है ये। अरे, जब 18 साल सरकार ने कर रखी तो 20 की करके ब्याह दिया करो, 30 साल तक खींचना जरूरी है? पढ़नी होगी, पढ़ानी होगी तो अगले पढ़ा लेंगे। तुम के कलेक्टर ला के भेजोगे, फिर न्यू कहेंगे छोरियां ने पढ़ाण की नहीं कहती। खूब पढ़ाओ, शिक्षा खूब बढ़िया हो है, शिक्षा देनी भी, संस्कार देना भी सबसे बढ़िया बात है। संस्कार तम देते नहीं, शिक्षा दे जाओ, शिक्षा का गलत दुरुपयोग करने लाग रही है छोरी भी। शिक्षा भी इतना तो सोचो समझो कि उम्र भी तो होंदी होगी कुछ, अपनी छोरियां की उम्र भी तो देख्या करो। ठीक है, सब और आज के टाइम में सब फ्रीडम चाह, सब न्यू सोचा हाँ कि मतलब हम अकेलापन हो, हमने आज़ादी हो, हमने सब कुछ मिले, लेकिन उसका दुरुपयोग भी होने लाग रहा है। उसके अकॉर्डिंग मैं ये बात कर रही हूँ। न्यू मत सोचा करो कि मैं सब नहीं कह रही हूँ, बतेरी अच्छी भी हैं और बतेरे अच्छे माँ बाप भी हैं जो ढंग की जगह अपना जितनू देख कर भी यहाँ से इस हमारा बेटी का गुजारा हो जाएगा, ब्याह भी कर दे हैं। और भाई कुछ इसे भी नकम्मे हैं कि ब्याह करके न, तीन चार जगह ब्याह करके न भी लूट खसोट मचा रहे हैं। हर तरीके की दुनिया में हलचल है। तो भाई बुरा मत मान्या करो, लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर दिया करो। बात तै सहमत हो तो जरूर गुट्ठा दबा दिया करो।